प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। कहे भैया, का कहे हे कि लकड़ी जल कोयला भय, अरे कोयला जल भय राख, ये तन पापी ऐसे जले कि कोयला भय न राख। संसार में जतेक जीव प्राणी हे, ओकर तो कुछु न कुछु बन जथे। आप सब जानत हव, चेतन प्राणी हव, बुद्धिजीवी हव। काबर ये बात ला मैं ही बोलत हंव वाला बात नहीं है, सब जानत हव। रामायण में लिखा है, गीता में, कुरान, भागवत सब में लिखा है, ये सदग्रंथ में लिखा है। ये बात ला सब संत मन समझाय हे, सब जानत हव। ओकर बावजूद भी हम सास अउ बहू कोन कोन आय हव, बता, हाथ उठावा तो। सास अउ बहू कोन कोन आय हव? सास अउ बहू में वो दूनों झन में कोन कोन आय हव? मतलब जे सास भी आय होही, बहू आय होही, नहीं आय हो एको झन? आ हे कहा दिया सास अउ बहू। अउ देरानी जेठानी में कोन कोन आय हव, ले बता। है ना, आय हव। सास बहू भी आथे सदग्रंथ सुने ला, ज्ञान के बात सुने ला, हैं। अउ देरानी जेठानी आथे, भाई भाई आथे, बाप बेटा भी आथे, है ना। लेकिन आज तक सास बहू के झगरा गिस? सुने बर तो सब आथे, है ना, नहीं जाय। काबर? हमन कइसे करथन, ये डहान ले सुनथन, अउ ये डहान ले निकाल देथन, है नहीं? मैं तुमन ला नहीं कहत हंव वो मोर दाई हो, ये जो हमर संग में बइठे ने भैया, ते मन ला कहत हंव मैं। ये मन नहीं, एक डहान ला सुनथे, अउ एक डहान ले निकाल देथे। अउ धन हो वो महतारी हो, मोर दीदी हो, दाई हो, तुमन नहीं, दूनों कान ला सुनथा वो, मुंह डहान ले निकाल देथे। वाह, वो आय रिहिस गा भेलई वाला, कोन जनी काय काय गोठियातिस लफर लफर। हमर कहे के अर्थ होथे, ज्ञान के बात ला सबो सुनथन। अब इही ज्ञान के बात ला सुनाय बर आज चंडी गांव में सदग्रंथ के आयोजन हे। ले तो भला काली बर माड़ जही इहां झगरा लड़ाई सास बहू के, देवर देवरानी के काम के माड़थे, नहीं माड़े। ओकर अर्थ हे, ओकर हमर कहे के अर्थ हे कि हम वो रास्ता में नहीं चलन, है नहीं? जबकि ये बात ला कहे, का कहे कि धन गया तो कुछ नहीं, स्वास्थ्य गया कुछ और, और चरित्र गया तो सब गया, कहीं ना मिलता ठौर। ये चरित्र अइसे हे, जेला बना के चलहू ना, है ना, तो कोनो ला मान सम्मान दहू, तो तहू मन ला मान सम्मान मिलही, है ना? तेकर सेती रस्ता ला बना के चलव, जीवन ला मोक्ष मिले, अइसे कारज करके चलव, है ना? तभे हमर ये काया के भलाई, है ना? नहीं तो होथे का भैया? कि लोग तुझे जब मरघट तक ले जाएंगे, अरे चाहने वाले दो आंसू टपकाएंगे। ये कोन समय के बेरा हे, जब संसार में आथन हम, खुशी मनाथे हमर दाई ददा मन, अउ एक दिन प्राण हमर ये पंछी ले, पिंजरा ले पंछी उड़ा जथे ना, ते जगह के बात हे कि लोग तुझे जब मरघट तक ले जाएंगे, अरे चाहने वाले दो आंसू टपकाएंगे। अरे कोई न तेरे संग चलेगा, अरे चिता में हर एक अंग जलेगा। जब क्रूर कार्की सर पर तेरे एक दिन आकर गिरे हथौड़ी। जानते क्षण गिरने वाला हे कि या गिरही कहिके। तब एकरे सेती तो कथंव, सत्य नाम बोलो, सत्य नाम बोलो, सत्य नाम बोलो। लेकिन कहाँ बोलने वाला हे भैया? हमर पास टाइम नइ हे। जरूर टाइम नइ हे, ओला जानत हंव भैया। सबला रोटी कपड़ा मकान जरूरी हे, ओकरो पीछे में भागे लगथे। हम ये नइ कहत हन कि दीवाना ही हो जाव। अरे घड़ी तो दो घड़ी भजन कीर्तन कर सकथव, सत्संग में बइठ सकथव, हे ना? हमन हा धंधाय रथन कामे, मोर बेटा, मोर बेटी, मोर गाड़ी, मोर बंगला, हमन इही म अपन खुशी ला ढूंढत 24 घंटा बिता देथन। यही ला तो बाबा जी समझाइस, कहिस का कि क्यों सुख ढूंढ रहे हो आप जमाने में, अरे गंगा जल क्या मिलता है मैखाने में, सब रिश्ते नाते झूठे हैं, अरे लोग अपने ही तो अपनों को लूटे हैं। कैसे? सुख में अपना, दुख में पराया रे, ये संसार निगोड़ी। अरे प्राणी, सत्य नाम बोलो, सत्य नाम बोलो, सत्य नाम बोलो। काबर? बेटी साथ देती है तो सिर्फ कन्यादान तक। याद रखहू हमर बात ला, बेटी साथ देती है तो सिर्फ कन्यादान तक, बीवी साथ देती है तो सिर्फ रोटी कपड़ा मकान तक, दोस्त साथ देते हैं तो सिर्फ शमशान तक, और बेटा साथ देता है तो अग्निदान तक। एकर से ज्यादा साथ देने वाला नहीं है भैया, है नहीं? अब आही नहीं यमराज के चिट्ठी ह, तहन तोला दूल्हा बना के तुरंत ले जाही। तब भजन बनिस, का बनिस? आही जब आमंत्रण, आही जब आमंत्रण, तब दूल्हा बनबे ठनन ठन। आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। बर बिहाव के सीजन चलत रहिस होही, देखे हो, इहाँ के बेटी मन उहाँ, उहाँ के बेटी मन उहाँ, उहाँ के बेटी मन उहाँ। अउ भैया मन सुग्घर बरात जात रहिसे, त भैया मन बरात का में जावे, हैं? मोटर गाड़ी में, बड़े बड़े, है ना, स्कॉर्पियो में, बस में, रेलगाड़ी में, अउ ज्यादा पैसा वाला होगे नहीं त हवाई जहाज में। राजीव गांधी लाने रहिस नहीं विदेश ला, सोनिया गांधी ला, एरोप्लेन में जाके, पैसा वाला हे तेकर सेती लान डरिस हो। लेकिन हम गाड़ी मोटर में जाथन बरात, है नहीं? लेकिन हम जे बरात के बात करत हन, ओमे गाड़ी मोटर नहीं जाय, कामे जाथे? आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। कामा? अरे खटिया म रे, अउ जाबे बराती मरघटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे। आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। खटिया म रे, जाबे बराती रे मरघटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे। होही बिहाव फेर हरदी लगाही तोला, फूले फूल लदे कफन मा कपड़ा ओढ़ाही तोला। एक बिहाव कब होथे? जब हम छोटपन ला बड़े हो जथन, तो हमर माता पिता सुंदर नारी के संग लगाथे, वो समय में हरदी लगथे। अब एक हरदी कब लगथे? जब ये संसार ले हम विदा होथन। होही बिहाव फेर हरदी चढ़ाही तोला, फूले फूले लदे कफन मा कपड़ा ओढ़ाही तोला। तोरेच काया चिता म चढ़ गे, धुआं उड़े रे अगास। भाई बहिनी संगी साथी, कोई न जावे साथ रे, कोई न जावे साथ रे, कोई न जावे साथ। तब छूट जाही जोड़ी जांवर, घुमराही तोला भांवर। छूट जाही जोड़ी जांवर, घुमराही तोला भांवर। कामा? खटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे। आही तोर चौथापन, आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। खटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे। माता रोही धरर धरर घर के मुहाटी मा, बेटी बेटा नाती रोही धरे खटिया पाटी ला। कहे गे हे, देहरी तक नारी का नाता, देहरी तक नारी का नाता, पौरी तक माता, मरघट तक सब लोग है जाते, आखिर हंस अकेला ही जाता। माता रोही धरर धरर घर के मुहाटी मा, बेटी बेटा नाती रोही धरे खटिया पाटी ला। पिंजरा छोड़ के पंछी उड़ा गे, पिंजरा के नहीं हे गा सोर। महल अटारी संगी छुट गे, कोन्होच नहीं हे गा तोर रे, कोन्होच नहीं हे गा तोर रे, कोन्होच नहीं हे गा तोर। काबर? आए अकेला तैहा, जाबे अकेला तैहा, आए हस अकेला रे तैहा, जाबे गा अकेला रे तैहा। खटिया म रे, जाबे बराती रे मरघटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे। आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन, आही जब आमंत्रण, दूल्हा बनबे ठनन ठन। खटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे, जाबे बराती मरघटिया म रे। ए डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। डारा होगे सुनाना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुनाना, ये पाना के बिना ना। डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। हाँ, डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म जी। पानी केरा, बुदबुदा, अस मानुष के जात, अरे देखत ही छुप जाएगा। ज्यों तारा प्रभात। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय हो।